ज्ञानदेव म्हणलो, मी तरलो, तरलो. अरे आता उतरलो. Hello, hello, hello. Shri गुरु कृपे. ज्ञान कथे सुपूत हमारा, कथनी कथे सु नाती रे. अरे रे गुरु हमारा, हम उनके साथी रे. सांभळे काई भजन तो? वा वा। सुधाकर महाराज बोलगो। शाबास। काई बोलो विजू? हा, काई बोलो? याडी छेनी घर बेटा। हा, चार रे। याडी छेनी घर बेटा जणीच चार रे। वा वा। जणी बाप फरार। फरार। शाबास। सांभळेनी भजन तो? सांभळे, सांभळे। हा, याडी कुंवारी। हा। याडी कुंवारी बेटा जणीच चार रे। बाप छ फरार। बाप छ फरार। वा। भजन आचो बोलो। एक नंबर। मस्त बोलो। तोन काई लेणो देणो? तू कशेन चालन हात घालरो छी माई? म काई लढाई लेरोच काई? दुरेती आय जा, कोंटा कोंटा निकळ जो। धन्यवाद बेटा। हा। म काई लढाई लोकोनी लेरो। लमा। अन म केनी आगाऊ बोलूच नी। बोलई मत महाराज, अंगच पातळो सोची तू। होईतावर बेजा तो फडफड करेन लग जाईस। अब एंड रोजी तू? वा। एंड मराठवाडा किंग कचलो। हा, किंग कच किंग। हा। हा, कुणसो किंग महाराज? हा? मराठवाडा किंग। बराबर भजन बोला। हवनी, हवनी महाराज। काय? हा। करतानी साधू संत कच। शाबास। बेटा इछेनी करारी, उठो चार छोरा छोरी रे। काय नी? अवघडच बा। सोपाच काई भजन। वा। वा रे वा। वा। भजनेती भजन। अवघड छ रे महाराज। हे अभय महाराज। जेलेम बसारतो हिंदूजी। केन? हा। सुधर। हा। एन भजन कच भजन। भजन कच भजन। काई को म बेटारी छेनी करणी। हा, वो तो चार छोरा जणी रे। चार छोरा जणी रे। हाक मारा। हाक मारा, हाक मारा होता आयो। जणी। चारी बेटार नाम कूचू। समाळन का चिमणी लगान ढूंढत बेटा। हा। कसेन ढूंढिये? ढूंढिये? हा? थोडा तो थांब तू। भजन आचो वच। आचो वच। मग 35 किलो चुकच नी मग। हा, 35 किलो छी महाराज। कुण के नाव को बापू? फुटो। सांभळेन तो? फुटो। हाव को। हा। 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 जाग दिटे तो काई नानकी? जाग, जाग। 22 क्विंटलेर गाडी उठाव। हा, वसो जाग जई। ये नाम सांभळन आचे आचे महाराजन पाताळ हंगळी लागस। सासीच। वा। खेळचो। वा। हो। वा, वा। धन गेलो माई, मूल माया। केर माई सुद्धा के जाऊ तमने। आणि शास्त्र केरोच तमने जे शास्त्र। हा, बरा। ब्रह्मा विष्णू महेश जन्मेन लाई। लाई, लाई, लाई। याडी जगदंबा। वा। जेन मोहमाया कच। हा, बरा। हे तिन्ही जन्म दे नाकी। हा। आणि तिन्ही केरीच माती वाया करो, माती वाया। तिन्ही वाया कर केरी, तिन्ही केला कराणी के। कराणी। तिन्ही लपुसलिंग कर नाकी। शाबास। तिन्ही लपुसलिंग करे बाद। बाद। कत मेली आब लिंग? वा। तिन्ही लिंग लाय आब। वा। तीन महाराज छो। ए, हा। तीन महाराज छो। हिम्मत लागत की महाराज, तीन महाराज का चार का बापू छेनी। तू बोले माणसा, थोडा हिम्मत आव था। आणि वो तर मेन खुट्टा काळा खाली आव बापू। थोडो ठंड बेटो रोज महात्मा गांधी न्या। ठीक है, ये महात्मा गांधी लटा छे तोंतरी छे। हानू छेनी? हा। तिन्ही नी? हा। लपुसलिंग कर नाकी। कर नाकी रे भैया। म्हणजे मनक्या मर काढी कोनी। हा, हा। तिन्ही नी? हा। हा। फेर ना कचू। वा। फेरेर भी आदत छोड कर। अच्छा, अच्छा, अच्छा। आपण केरे आपण माया मज गुतारे, बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, हा। बळद मार, गावडी मार, छळी मार, कुकडी मार, कुकडी मार, हिंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जुए तार, घळ घळी वेरीस। केर? तार कोनी रे बाबू, तू कशाने टके दुगरूची? माया माई गुतारे। हा, माया। हा। मायाम गुतारेचा महाराज। गुतागे। गुतागे रा। पछ ये तिन्ही मेल दिनी। मेल दिनी रा। आणि मेलेर बाद। वा, वा। तिन्ही एकच। एकच। केन कच? वा। जेन कच आवाजी। ओ भैया। जेन कच आवाजी, काळ मागणी। नी तो। वा। मन कधी कधी डर लागस। कशेर महाराज? असे लोक आव जना। वा। तो आणोच छे। ये लोक दिखणो चमकू। हा। रावण कधी डूर डूर करत। डोकरीन डोकरा तो गोरे दीप से खाळो देखणी हो। हा, वा। कोण काही करत? हा, छेनी? हा। काम करतच। छ, छ, छ। हा, वा। वा। देख नी? देख। कपडा ही कसो जोरो। हावनी। बाई मनक्या फेटे आवा। कपडा महाराज लोकून कपडा सोबणो बडा सूट करणो तो असे ना नो। हावनी, हावनी, हावनी। हमार महाराज कपडा पेरलच एखादी फेट्या। वा। आणि आचेच विचार छ। छ, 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 आचेच महाराज। बराबर। हावनी, हावनी। विजो? वा। साधू संत परमात्मा ईच के। के रे भिया। क्षणोक्षणी हाची करावा विचार। वा, वा। हो? तरावया पार भवसिंधु महाराज। तरावया पार भवसिंधु। वा। पण भवसिंधु पार तरेन सारू। हा, वा। एन संतेर संगत लागत। लागत, लागत रे। जे लोक संतेर संगत लागत, जे लोक आचे विचार करत। शाबास। कोण कोणचा तरी काळ लागत। लागत, लागत। पण आपण हानू छेनी। छेनी रा। आपण वलटे मीटर फेररेचा। फेररेचा। केपराई जळणो कोनी। कोनी, कोनी। केपराई विचार करणो कोनी। हा। भगवानेन धोकेरो भगवान। वा, वा। मुंड्यांगेर माटी 1 एकर लेरो छूं तो पहिलो वर 1.5 एकर वेद। वेद। पच मंद। हावनी, हावनी। पच मंद। पच मार साम देख। परमात्मा तो जागे प्रती कनाई दच र। दच, दच, दच। लोकू सारू विचार आचे रका। रका, रका। पण आपण हानू छेनी। आपण वलटो हिशोब छ महाराज। आपण मीटर वलटो छ। हवा। मुंड्यांगेर 1 एकर लिदो। हा, तो आपणे कन 1.5 एकर वेईचा। मार कन 1.5 एकर वेईचा। हा, उ एक प्लाट लिदो। एक प्लाट लिदो। मार कन डबल वेईचा। मार कन डबल वेईचा। हा, उ एक बळदेर जोडी लिदो। उ एक बळदेर जोडी लिदो। डबल वेईचा। मार कन डबल वेईचा। उ एक उणावा किदो। काई डबल करू केरो छी काई? नाही महाराज, म कोनी करू केरो। शेजारी, शेजारी। हा, न कोनी? हा, एक मजला बंधाय। एक मजला बंधाय। मार डबल बांधी चालो। मार डबल वेई चालो। ओरकन टू व्हीलर रिदी। ओरकन टू व्हीलर रिदी। मारकन फोर व्हीलर वेई चालो। मारकन फोर व्हीलर वेई चालो। एक वावडी खोदाय। एक वावडी खोदाय। डबल खोदी चालो। डबल खोदी चालो। हा, ओन एक छोरा हुयो तो डबल। डबल वेणो न केरो तू। अरे म कोनी रे शेजारी मारा। कु काई? म कोनी, मारो आज हुयो कोनती। अरे विचार आछे छ। हा, तू काई करेनी, मारो काई नंबर लागेनी, चाले मारा। ये तो बातू पडेवाळा लोक दी दी, तीन तीन, पाच पाच वणा तांडेम आमेले छ। आमेले, आमेले महाराज। आपण पहिली पहिली बार आमेले छ महाराज। हिशोबेती बोलन चले जो महाराज। नी तो? हा, भारी ठोकरी। मन मालम छ। कोनी रिजू? हा, हा, हा। आछे छ। आछे, आछे छ भिया। सांभळेवाळ वक्ता बी आछे छ। आछे छ रा। येन कछ। वा, वा। साधू संत परमात्मा ईच के। के रे के? क्षणोक्षणी हाची करावा विचार। शाबास। हो? तरावया पार भवसिंधु। तरावया पार भवसिंधु। शाबास। जो मनक्या भवसिंधु पार तरन चलो गो। हा रे भिया। ओर जिंदगी उधार विधाव, उधार। विधाव। पछ म केसु। हा बा। ऊच याडी। याडी रा। जेन जगेनी जननी केरेचा। शाबास। जेन जगदंबा केरेचा। केरेचा। हो? हा बरा। बराबर को। को, को। जेन लपुसलिंग करनाकी। करनाकी। तिन्हीनी बी। हा बा। अन तिन्हीनी जंगल न जंगल फरारी छ। फरारी छ। अन तिन्ही बी जंगल फररे छ। हा बा। पण येंदूर जो लिंग छ, शाबास। वो लिंग मेली तरी कत, मेली तरी। अब लिंग मेलन ताणी। शाबास। चौथो बेटा जन्मेन लावच। लावच। अन चौथो बेटा जन्मेन कु लावच, अब तमने हम केवाळ छा। वा, वा। महाराज विषय बतायच। हावनी, हावनी। ओर विषय बी चालू छून, काई मार विषय बी म आऊ छू। आऊ छू, आऊ। बडे सुंदर विषय चलायवाळ छा। हावनी, हावनी महाराज। अब देखा। देखा रे। हा। हा। सब, सब। वा। सब खेळ जमता। हावनी। लेकिन भुसंड्या खेळ नहीं जमता कस। हा, जमने वाले को जमता। ये ना भाई महाराज कछ नी यार। हावनी, हावनी। हा। वा। कारण? हा। म का केरो छू? अरे भैया। जेस टाइमे पर या। शाबास। ब्रह्मपुरी माई सभा बेठी वेरी। बेठी वेरी। नारद मुनि के दिनो या। या। तारो खरो स्वरूप छेनी। छे, छे। विषय बारा छू म। हा। मार विषय छोडून वेन म। वा, वा। तम कसरा प्रश्न मांडो तो मापऱ्या मांड सको छो। हावनी, हावनी। मापऱ्या मांडो। मांडो। मन जत्रा आवच। वत्रा दच। जत्रा मार सद्गुरु कृपा छ। वत्रा दच। वत्रा तमने मळिय। ना आया। ना आया। सरळ फाशी खाला चालू। फाशी कीजेन काई? वा। आवनी के दियो। वा। आईनी बा के दियो। निकळो। कमी पडवे जा। हा। कसेर काई छ? निकळो। ये आईनी बा। लटको। भाऊ, महाराज बोलाव लटकेचा। लटकावाचा, ये ऊपर निकळो। काई मत कर। हा। बाप छ आपणो। हावली। संत ईज के। के, के। ई जीवन अनमोल छ। अनमोल छ। येन मगा। हा, बाप छ। येन बाप छ। हा, माय बाप केवळ काशी रा। माय बाप केवळ काशी। तेणे न जावे तीर्थासी। तेणे न जावे तीर्थासी। येच देव। येच देव। हा, बरं भिया। अरे, अगं, नारद मुनीन। बोल, बोल। बोले लागी याडी ओनाई। हा। मारो रूप राजा के दिलो। याडी मारी वाते ना, एक वातेर कमी छ तारे जीवे मा। भाई बोल। उघड जाणी राजो मन प्रेमा। सूर्यान बसारी माते मा। भाई बोल। वजी केरीच नारदेना। हा। हरी मारो रूप कोच गाई तो ना। शाबास। नारद वजी कोनी केरी। नारद वजी कोनी केरी। दोन हाक मारू सगुणा मावेली। हा बरा। लजा रखाण मेरी माया। माया। सेवा भाया सगुणेम भक्ती कीदो। शाबास। वो सगुणेर वात केरी जा, वो सगुणेर वात। केरी जा। निर्गुणेर प्रश्न छेनी, आज सगुणेर वातोन हाक मारू सगुणा मावेली। शाबास। लजा रखाण मेरी माया, वो सगुणेर वात, वो सगुणेर। वात। सांदा सूर्यान बसार लीधी, नारदेन केरी जा, देख कला चमचम करो जीव डाकला मार देख। देख, देख। नारद के लागो छेनी, छेनी, छेनी। छेनी। येती आवाज, आवाज काई कला। हा। जगदंबान रीस आई। आई, आई। घोटो आई। हा। एक एक तारागण लीधी। ले देना। एक एक लठान बसारी। बसारी। अन नारदेन केरी आब देख, आब। देख। नारद केलागो, यती वेनी तारा बसारी काई, चांदा बसारी काई। हा। यती वच काई कला। वेनी, वेनी। यती वेनी। हा। वो वस्तु जते लगस आयेनी। आयेनी। वते लगस खरो स्वरूप तार कळेनी, खरो स्वरूप तार कळेनी। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। अरे स्वामी तिन्ही जगाचा बापा विना भिकारी। याडी आणि बापेती संत भिकारी छे, तमार हमारो काईच ना। हा। हा? वा वा। तुकाराम महाराजेर एक छोटोसो अभंग छे। शाबास। म हर घडी लुचु, तम सांभळ मेले वियो। वा वा। क्या किया, क्या किया, क्या किया रे? क्या किया, क्या किया, क्या किया रे? जिसे पाना था उसको खो दिया रे। जिसे पाना था उसको खो दिया। पाना था उसको खो दिया रे। पाना था उसको खो दिया। क्या किया, क्या किया, क्या किया रे? क्या किया, क्या किया, क्या किया रे? अरे पैसों के खातिर करता मिलावट, और बलि को भूल गया तू। पैसों के खातिर करता मिलावट, नेकी और बदी को भूल गया तू। क्या किया, क्या किया, क्या किया रे? क्या किया, क्या किया, क्या किया रे? पैसों के खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया। पैसों के खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया। क्या किया, क्या किया, क्या किया रे? जिसे पाना था उसको खो दिया रे। पाना था उसको खो दिया। पाना था उसको खो दिया रे। पाना था उसको खो दिया। जेन मूळ माया छ, वा। ई याडी छ। शाबास। जेर चार वाणी कचा, हा, बराबर। चार बेटा छ। वा, वा। अन जेर चार, हा, वाणी केरे छा। शाबास। येन चार बेटा छ। वा। वाणी बी केती आवच अन चार खाणी केती आवच। वा। चार खाणी कतो बेटा वच। वच। चार वाणी कतो बेटा वच। शाबास। ए जर लबाड वात वी। वा। सुधाकर महाराज वोर सिद्ध करतानी बता देणो। वा। बराबर? वा। की अभय महाराज, तारी चुकीर वात छ बा। छ, छ। ये वात बेसेनी, चार वाणी बेसेनी, वा। चार खाणी बेसेनी, शाबास। अन मूळ मायाई बेसेनी। हा, हा। बराबर? अन मालकेर पत्तो आपणेन केर छ। केर छ, केर छ। बेटा कतरा छ? चार। हा। कुणसे? हा, कुण केन माला? कुणसे छ? केन माला? म चार वाणी केरो छु। केरोच। चार वाणी। हा। बेटा न चार खाणी। खाणी। बेटा। हा? येन बराबर विय। विय। चुकीर छ महाराज केतानी प्रश्नेती प्रश्न उत्तर। वा। कळी तो केणो। केणो। हा महाराज, तार सिद्ध छ बा। छ। ई वात तार करेक्ट छ। छ, छ। नी तो ई वात तार लबाड छ। छ। करतानी वोर सिद्ध करन जाणो महाराज। वा। म्हणजे का? का? ये लोक बेटे छ। बेटे छ। तीन दकाने आई छ। तीन दकाने। तिन्ही दकानेर माईती थोडा थोडा माल जर तमने मळे तो तमार जिंदगी शेवटी शेवटी तमार संसारेम तम वाटप लियो। हा। ईच नियम छ। मळेनी, मळेनी, काई मळेनी। काई मळेनी, येंदूर दकानेला मत लागो तर। एक दकानेम गोळ मळे, एकेम मोवडा मळे, एकेम फटकडी मळे। तो काई मळेनी। हानू छेनी ती का? हा। हा? वा। आब छ भजन मारो। हा, भजन छ महाराज। भजन सेज लिया। हावनी, हावनी। बेडे प बेडो, बेडो भजानी। हमारे रामधन पवार जोडगाम, जेन 17वी कळा केरे जाई चुकीर छ। हा। बेडे बेडो बेडे जारी, छोरी कुमारी पाणीन जारी। फक्त प्रश्न ध्यान देन सांभळो बेना। कोनी आंगेर साल हमार महाराजन बलाते यो तो वायर मोट लाव। म्हणजे टान टान गली गली। तार माई तो काई छेनी रे। हा। लोक मोदीन पिसा देरे छ 25-25 लाख रुपया। अरे कळ जो लप लप करो जे शिव उड चकत जर उड गया म्हणजे तू तर काही नाही। हो। 25-25 लाख रुपया देरे छ बडा। कसे? एकादी लाख मन का करून देरे भी। हा। कसेन भजन करतो बरं? थोडी खपनी पांढरी सामान कसेन मरेन लढरोची। पांढरी समजो नी? करतानी? हा, धन्यवाद। पाणी जारी छोरी। हा। अन छोरी बेटी कस? कसरा? 2.5 महिना गर्भ पेटे। छोरी कुमार। अरे, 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 अरे। लगा, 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 लगा। अरे, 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 अरे। ए, मत केरो। अरे, हमारे मुंबई, हिंदू समिती, हमने ना 501 रुपया बहुमान। धन्यवाद। धन्यवाद। हा, वही सोरी तो पाणी न जाई। पाणी न जाई। छ मेन। छोरी पाणी लेन जारी न पाणी भरेरो। हनु दिती ना जाणो बा। हा। पिसा पिसा मत कर। ए, झला दनी वापिस। लप लप करच कळतो, येल बा। हा, दे। काई जमानो छ बा। पिसा पिसा कर मत। करे छे महाराज। आतेती लोक घर आवच। हा, घर आवच। वा। हसमुख। का? का? हा? हा। मारे वाह। वाह। वाह, हमारे एडसी तांडो। वाह। वाह, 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 बहुत बढ़िया। हा, भक्कम तांड देखे। खूब तांड दिटो रा भाई महाराज। खूब जागे। खूब जागे। खूब जा कार्यक्रम किदो। खूब जा कार्यक्रम किदो। खूब जा खेचा खाते। कनी। कनी। पण घरावाळा लोक पहिली बार देखे। का? काल जर येंदूर नसीबेन घर जातो, वो तो ठोकना का आपणी। का कराचो? हा। जेन हमारे श्याम भाऊ आडे एंदूर सामती हमने म्हणजे 60 रुपयारो बहुमान जे बरोबर धन्यवाद। छोरी पाणी भररी। महाराज, बँके माईतीच काढन लामेलेच रे। थांबे। सांभळ रे। हा। समृद्धी महामार्ग कस। हा ना। पोता भरे। ठीक, ठीक। छे तो। वा, वा। पण कोनी आनंद? पण तांडो आचो। छोरी गरबे पाणी भररी। भररी रा। 2.5 मिनार गरबा। हा। पाणी भरेरो। भरेरो। पाणी भरेरो। शाबास। अन गरबा वर वतळेरो। वतळेरो। काई वेरो? वा। ढळसेरो। ढळसेरो। अब गरबा वतळी। वतळो। अन वटान देखरे चा तो छोरी बी कळरी कोनी। वा, अन छोराई कळरो कोनी। छोराई कळरो कोनी, नेमकाच वेतोच काई, वेतोच। काई। ही बात एक छे मन। वा। बहुत भजन। हा, म्हणजे हमारी मांगे पुरी करोच काय आता? हा? ओ। ही एक बात छे मन। काय? हमारी मांगे पुरी करो। हा। हमें मैं किधर किधर। हमारी मांगे पुरी करो। हमें महाराज मुर्दाबाद। हे। हा। काई? हा। जना ऊ लिदी ती पाणी। लिदी ना। पाणी लेरो। लेरो। वजनेती। हा, ढळसेरो। ढळसेरो। वा। नोंद फेर वतारे चा। हा, बरा। पण छोराई छ, हा। का छोरी छ, हा। ई कळरो कोनी। वा। छोरा किस्तो केपरेन वळखेची, वा। छोरी किस्तो केपरेन वळखेची। शाबास। छोरा कतो कांदा मांदा के दिस, कांदा मांदा जमीन। हा, आंगत मनक्यान बरोबर कांदाची, हमार महाराजेन छे कांदा। ए, सुधार तू। हा। लोक केते जनी छोरान कांदा छन, छोरीन कांदा छे। आलू, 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 आलू। उदे। ई बात गलत छे। हा। कांदा मांदार बात छेनी। हा। मन छोरा तरी दखा। वा। छोरी तरी दखा। दखा। छोरी विये तो छोरी क, छोरा विये तो छोरा क। हा बरा। नी तो काईच कोनी विये तो केन काई रवती बात कही बात। ए महाराज। हा, भजन तो बहुत खेळ है रे भाई। आता डॉक्टर येतो ओनन जान बसार ना का? कशाने? तपास। जगेम कोई केरी छेनी। सही महाराज। चार दिने जिंदगानी मळी छे। ठिकाणी ऊपर तोन कोण थमाडरो छे? आचो बोलो। हला। कोई आईनी केरी सोबत। देखनी हमारी याडी कसी बेटी महाराज। देखनी मारी याडी आऊ छोडी बी। हा। पण सरेच। हवनी, हवनी। युट्यूब में दिटे होता। वा, वा। पण कोनी आची छे। देखनी कसो बेटी महाराज। देखनी माथे पदर ले ले, ले ले, बेटी। ऊ याडी देख आप ढाकरी ढाक मत या। हवा, ऊ देख याडी है, ऊ डोकरी देख कोड़ा दुसरे ढाकरी महाराज। जगेम कोई केरी छेनी। हा। आपण केरे चा। हा। काळाची उडीला पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। अरे याडी बाप गणको तो आईनी सोबत। आईनी, आईनी। एकलो मनक्या जर चलगो देखनी। बाबा। हमार टांडेम डोकरा मरगो। कोनी मरत महाराज डोकरू टांडे। मनके महाराज भजन बोल। हावनी, हावनी। देखना है 1200 घरे वस्तीच मारता। 1200 घरे। याव देखना है 1200 घरे वस्तीची एकच नाही। एकच कारभारी। एकच कारभारी। एकच डाव। एकच डाव। महाराज लोक हिशोब छे सात आठ एक पडे रे। मनके महाराज भजन बोल। हावनी, हावनी। अन म जर घरी तो मार टांडे भजन बोलू। बोला जा, बोला जा। का? का? हाट बाजार भग जाव तरी। 1200 घरचं 10 रुपयाचं तर 1200 वच। म्हणजे अतरा भिकारी छा काई? काय, काय, काय किती वा मला? येंदो शिक तू? हा। भगवानेर कृपाती 10-12 एकर खेत छ। छ, छ। वलीती छ। छ, छ। खेते वावरी से आनंदी आनंद। आनंद, आनंद। वा। मन भजन बोल के। के। म भजन बोल ली तो। शाबास। परबाती डोकरान वटान ले जावा। के रे? के रे, के रे? काही लोक क्यों के, "ए, हा। वटाव डोकरा। वटाव। वटाव कला। वटाव। वेळ लागी।" हा बा। पण काही काई लोक के रे। हा। वटायाच ना वटाया, पण शेवटी हांगोळी तो कराव कला डोकरान। हा। तसे हांगोळी करन, तसे घरे मुंड्यान बसारो कला, कोई फुलेर माळ नाकिय, कोई पिसार माळ नाकिय, कोई दस्ती ढाकिय, कोई कलागो धोती ढाकिय, कोई वाना वाना काई फुलेर माळ आणताणी मेलिय कला। शाबास। डोकरान हांगोळी करनाके। करनाके। हांगोळी करानताणी साबनेती। हा। अन वटानताणी खुर्ची बसारे। बसारे। पण मरो मराय मनक्या खुर्ची बेसगो? बेसेनी। डोकरान खुर्ची बसारे ते डोकरा वतळरो। हा। काई लोक के रे, हानू बेसेनी अन काईतरी टेकण लगाणो लागेच का। लागल, लागल, लागल। अब टेकण लगाय तो काई टेकण लगाणो अब। हा। टेकण लगाय सारू काई टेकण लगाणो। वा। हात हात भर लकडी दिटे। दिटे रा। एक गदडीन एक लकडी। वा। एक गदडीन एक लकडी। हवा। अन खुटी जकोण वठानताणी तटीम खसोडे। खसोडे। अन डोकरान असो बसार मेले जसो काई डोकरा बोलेरो दकारो। दकारो, दकारो। देखनी? वा। कणाई माटी जर मरगो। तो बाईन गळ हरदाळो। बाईन गळ हरदाळो। तो बाई रोच। तो बाई रोच। नितर झंडूबाम घसलेन ऊ, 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 भक्कम जाग जरा। बाई मनक्या रोरी। हवा। बाईन एकच गळ हरदा। एकच, एकच। बाई केरी। हवा। साहेबा। शाबास। सेलू बाजारेरी हाटेन जातो तो। वा, वा। मुंडीन खरिया लातो तो। हवा। मारे हातेमा देतो तो। शाबास। ओरमा नगाळ रांती ती। हवा। दोई जणा बेसन खाते ते। वा। नरमी, नरमी। हवा। नरमी, नरमी। मुंडेम पाणी आवगो महाराज। चार दन एवढीच पडी ता, दाळेतीच खारेचा। नरमी, नरमी। हा। मारी ताळीमा फेकतो साहेबा। ना दुसरी बाई मनक्या गुजरी। हा। या शिला। ए, शिला नाम मत ल। काई आहे? मतलब। काई आहे गो? आज बाई शिला घेतो आणि झडपी आहे नी। नाम मत ल। माते शिला कोनी घ्या। गजमत नी। या शिला। हो। याडी यागीची। हा। चार दिन जिंदगानीच माटी रोळो कोनी, मर मर से जायचं। हा। से मरे सर्वाचा रो मत बेटा, रो मत। रो मत, रो मत। ना डोकरी बजी ज्यादा कर। ज्यादा आज कर। हा, याडी ये। आऊ। हमारो साहेबा। हवा। कनाई भांडो कोनी। शाबास। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कसे? डोकरा मारो जना जपेन। कोनी कीधो भांडो ए याडियो। याडियो। याडी, ए याडी। हवा। याडी, याडीची। हा। रो मत। रो मत। रो मत। हवा। डोकरी तीसरो ढावलो करेरो। करेरो। अन परतीसी बी उडान मारेरो। मारे। डोकरा दोई खुटी निकळेरो। निकळे। अन डोकरा डोकरी पडेरो। हवा। डोकरी तीसरो ढावलो काई की? वा। साहेबा। शाबास। तारे हिसेरो। वा। मना। हवा। का कोनी लेगो वियो रे साहेबा। हानू केरो। वा। सीपी कुदेरो। हवा। खुटी निकळेरो। हा। डोकरा डोकरी पडे। पडे। डोकरी उठन आंगेर आळी गाठरी, याडी मरगी एकला। वा। कसेर काई छे डोकरा पकडी। हा। याडी जीवते। हा। ए मनक्या। हा। केर कुण जगेमा? केरीच कोई छे ना। जन्म दिनो तर परमात्मा। वा, वा। नेन वगायरच जर विये तो वगा। वगा, वगा। भजन भजनच वच। हा बरं भिया। तमनेन भजन भजन लागस। लागल, लागल। मग ओळख लेतो तांडेर। हा। खरो खास भजन लागस तमने। लागल, लागल। आणि खरो खास भजन सांभळो छो। सांभळो, सांभळो। करतानी माते लगस बोलो। वा। आणि एक जगदंबा देवी देखो। वा। चांदा सूर्यान बसार लिदी। बसारी रा। तारागण सुद्धा बसार लिदी छे। शाबास। आणि आतानी वजी नारदेन केरीच मार रूप देख। नारद के लागो, एक वस्तुर कमी छ। हा। जते लगस वो वस्तु तारे जीवे प्रिया शोभ कोनी। हा। जते लगस वो वस्तु तार जीवे प्रिया आव कोनी। खरो स्वरूप। जते लगस तार खरो स्वरूप दकाईनी करतानी जगदंबा केरीच। हा। अब वस्तु मळिय तरी कत नारदा। हा। करतानी जगदंबा आखीरमा आसू छ। शाबास। जगदंबा केरीच नारद मुनी। हा। जते लगस वस्तु मार जीवेर माई आईनी। आईनी। जते लगस वस्तु मार जीवेर माई आईनी। वा। वत लगस म क लागो अन्न खाऊनी करतानी आपण दुर्गा देवी बसाराचा 9 दनेर उपास। वा। दुर्गा देवी 9 दनेर उपास पकडच नी लो। हवनी। बाई मनक्या पकडच नी। पकडच। कारण हीच, कारण ही। अबे 9 दनेर माई वस्तु मळलो, 9 दनेर माई वस्तु। आते लगस म बोलो, बोलता बोलता शब्द रे शब्द वे बोलिए। शाबास। तमार क्षमा, तमार याडी बाप। मनक्या चुकीर पुतळा छ, चुकी नी करण कोनी। हा। जय सेवालाल, जय वसंतरावजी नाईक। एक मिनिटानी सेवा भाया जगाला सेवेना हात ऊंच करो। सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।